अभी हमन मस्त बागेश्वर धाम वाले बाबा के जेन पंडाल हे, तेन मेर पहुंच गए हन। देहाती वही ते अभी बहुत दूर हे, लेकिन मस्त पासे में हे। और भीड़ बहुत खतरनाक हे संगवारी हो। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं आए हूँ मस्त बुआ घर। ये दे मोर बुआ के बेटा अउ बेटी दुनों झन, रेशमा, ये रुद्र ल तको देखे हो, रेशमा ल तको देखे हो मोर पुराना वाले ब्लॉग में। जेन मन मोर ब्लॉग देखे हो ना, तेन मन ला पता ही, वो वाले हा दिवाली टाइम वाले सत्यनारायण कथा होइस तेन वाले। अभी तो नहीं पता भाई, कोनो नहीं जानत हो तो बता देता हूँ। और वही मैं बुआ घर में हूँ, रायपुर आ रहे हूँ प्रोग्राम से। तो ओकरे सेती एक दिन ब्लॉग नहीं डाले संगवारी, काबर कि प्रोग्राम में दिन भर पूरा खतरनाक टेंशन हो गई। तो आज मैं कुछ ब्लॉग नहीं डाले और ये वाला ब्लॉग ले कल डालही मस्त एक नंबर। और आज के हमर प्लान है, हमन कहाँ जाबो? बागेश्वर धाम के कथा में, हाँ। गुढ़ियारी। बागेश्वर धाम के कथा में जाथन, तो चलो मजा ही संगवारी। आज तो बागेश्वर धाम देखे ल मिली, फर्स्ट टाइम बागेश्वर धाम वाले बाबा ला, का नाम है ओकर? धीरेन्द्र शास्त्री। धीरेन्द्र शास्त्री जी ला देखे के मौका मिलही। ऐसे हमन सोचत हन मिलही कि नहीं का पता। चलो जाके देखथन का होथे, कैसे होथे तेन। चलो। तो अभी हमन आ गए हन मस्त एक नंबर छत में, दे रेशमा दुनों। अउ इहाँ देखो न संगवारी, सब तरफ मस्त भगवा लहरात हे, पूरा झंडा जय श्री राम, जय श्री राम वाले। अउ एक नंबर पूरा सब तरफ, लेकिन पूरा इहाँ बिल्डिंग हे, बिल्डिंग हे, पेड़ पौधा के नामो निशान नहीं, एक आध दू ठन दिखत हे, ज्यादा नहीं है। ओकर ले ज्यादा बिल्ड कंपनी के हे दिखत हे पूरा। अउ पूरा धुआं धुआं भई, एती पूरा करिया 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 करिया। तब बोल ठीक है, जैसे भी हो का। तो अभी हमन संगवारी हो मस्त निकल गए हन तीनों झन एक नंबर बागेश्वर धाम वाले बाबा कर। अभी तो फिलहाल पैदल जाए लगी। कहाँ तक जाबो? यही मन जानथे, एती के एरिया में नहीं जाना। बुधवारी बाजार कहाँ थे, कोन मेरे नहीं पता। वहाँ तक जाबो, पार तहन वहाँ ले ऑटो पकड़ के जाबो आगे। वैसे एती कोनो ऑटो भी नहीं चलथे, सुनसान रोड है, गली गली है पूरा। चलो चलथन मस्त। तो अभी संगवारी हो मस्त हाईवे रोड पहुंच गए। अभी दे ऑटो वाले भैया तको मिल गए, ऑटो बैठ गए। अब चलो मस्त चलते हैं सीधा। कहाँ जाबो? लेकिन दूसरा का सरप्राइज है, मस्त वाले पंडाल। तो अभी संगवारी हो, हमन मस्त आ गए हैं कथा सुने बर। काकर कथा सुने बर बताओ? काकर बताओ, काकर के हमन अभी आहन बागेश्वर धाम बाबा कर नहीं गए हैं अनिरुद्धाचार्य करा हन, मतलब दोनों झन के कथा रायपुर में चलत हे। एकर बाद हमन जाबो बागेश्वर धाम वाले कथा कर। तो अभी फिलहाल अनिरुद्धाचार्य जी ला सुन लेथन अच्छा से। चलो चलथन आगे में, कोन मेर होवत हे नहीं पता, आधा दूर हम ऑटो वाला उतार दी। तो अभी हमन आगे मस्त संगवारी हो बागेश्वर का है यार, अनिरुद्धाचार्य जी के कथा में मस्त ये देती एक नंबर पंडाल मन तको बने। अब चलो अंदर कोन मेर ले जाना है देखे लगी, पूरा जाथन ना वो एक नंबर मस्त जे भी है देखथन कैसे होथे तेन ला। तो चलो संगवारी, अभी एंट्री गेट में हमन आगे हो, देखो भीड़ तो देखो, सब झन मस्त गोकुल द्वार ले। तो चलो मस्त करथन एंट्री एक नंबर वाले, सब झन भीड़ तो बहुत है मोर हिसाब से लगत है। आगे अंदर जाके बस समझ में जाए के बाद पता चली कितना भीड़ का है तेन ला। भीड़ तो बहुत खतरनाक है, देखो ना कितना भीड़ है, भीड़। हमारे यहाँ पतिव्रता ए, देखो, रुद्र ह कूद के जात हे ऊपर, देखी के, देखूं कि के, लेकिन अतका भीड़ हे, ओला दिखी कि नहीं का, देखथन। हाँ, भीड़ बहुत खतरनाक हे संगवारी हो। वो हाथी हे पूरा बागेश्वर, मतलब का, अनिरुद्धाचार्य बाबा हे, वो हाथी, वो हाथी, वो हाथी। लिखाई में मन नहीं है, बस I love you, I love you. और इसी I love you के चक्कर में आज के नौजवान पीढ़ी अपना चरित्र बिगाड़ रही है और वो अपना शोषण करा रही है लड़की। संगवारी, अभी हमन मस्त कथा देख के आगे, लेकिन कुछ मजा नहीं आई। मतलब का बोलते हैं, अनिरुद्धाचार्य जी ला देखबो के, लेकिन एको भी नहीं देख पाए। बस ये दे, हाँ, एक आध बूंद देखे ना, ओकर बाद ये दे सब ऐसने चलत हे नॉर्मल। तो अभी हमन जाबो एहे के, भीड़ तो सबो तरफ हे। धीरेन्द्र शास्त्री। अब धीरेन्द्र शास्त्री जी के जाबो बागेश्वर धाम वाले में। चलो अब ओमे चलथन, ओमे का होही, ओकर देखो। यहाँ तो भीड़, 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 और कुछ देखे कुछ नहीं मिला। अभी हमन मस्त निकल गए हैं बागेश्वर धाम बाबा जी के कथा सुने बर। इहाँ तो उतना मजा नहीं आइस, मतलब मेन बाबा जी ला देखना रहिस, लेकिन कहाँ देखे के मौका च नहीं मिलिस। बस एदे फोटो मन में देखत हन, कोई दिक्कत नहीं होथे। अतका भीड़ में कहाँ सब झन ला देखे के मिलही, तो हमन ला नहीं मिलिस। अब चलो चलथन मस्त धीरेंद्र शास्त्री जी के कथा सुने। कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन। तो अभी संगवारी हो, हम मस्त अनिरुद्धाचार्य निकाह यार, अपना मिल जाए ना, बागेश्वर धाम वाले बाबा करा आगे मस्त। अउ वो दे, जेन करवाथे तेकरे हरे, का हरे, का नाम हरे एकर? वसंत अग्रवाल जी करवाथे। चलो देखथन अब कथा ला अंदर जाके। वो बहुत ज्यादा भीड़ है, ओकर ले ज्यादा भीड़ है यहाँ पे। अउ अभी हमन मस्त एंट्री गेट में आ गए हैं। ये एंट्री गेट देखो, अउ कई खाटी बने एंट्री गेट देखो, एक नंबर। भीड़ तो संगवारी पूछो मत, ए मेर ले इतना भीड़ लगे, वहाती है कथा, वहाती पूरा आगे में बहुत खतरनाक भीड़ है। मस्त एंट्री गेट में संगवारी मूर्ति देखो, एक नंबर मस्त फूल बने हैं। अउ इतनी एंट्री गेट तक मस्त जय श्री राम, एक नंबर। चलो मस्त चलथन अब अंदर। अभी हमन मस्त बागेश्वर धाम वाले बाबा के जेन पंडाल है, तेन मेर पहुंच गए हैं। देहाती वही ते अभी बहुत दूर है, लेकिन मस्त पासे में है और भीड़ बहुत खतरनाक है संगवारी हो। बोलो सियावर रामचंद्र की जय। एक नंबर मस्त। चलो अब चलथन पूरा अंदर। एक नंबर भीड़ तो बहुत लगत है, लेकिन मजा तको आथे मस्त। तो अभी संगवारी हो, हम मस्त अंदर में आ गए हैं और एक नंबर बैठ गए हैं और बाबा जी तको मस्त आगे वहाती, लेकिन एकदम दूर में दिखत नहीं है। चलो दिखा के कोशिश करते हैं। ये देखो, ज्यादा दूर में नहीं है, लेकिन मस्त बाबा जी आगे। चलो अब कथा सुनते हैं। तभी संगवारी हो, मस्त बहुत खतरनाक वाले भीड़ है सबो तरफ। और हमन बहुत देर ले वापस चल भीड़ मस्त है लेकिन सबो तरफ। तीन ठो पंडाल, तीनों पंडाल में। अभी हमन मस्त पंडाल के बाहर आ गए, अंदर में खतरनाक भीड़ और आवाज तक एकदम खतरनाक रहिस हे। लेकिन यहाँ संगवारी देखो मस्त पूरा पंडाल के, यहाँ पंडाल, यहाँ देखे पंडाल के पूरा बाहर तक आदमी मन बैठे खड़े, अतका भीड़ सोचो। मस्त पूरा बहुत माहौल, माहौल बहुत खतरनाक है मस्त। तो संगवारी हो, अभी हमन मस्त ऑटो तको मिल गए, बाहर आए फटाफट से ऑटो में बैठ गए और निकल गए हैं तीनों जन मस्त अपन फिर से जिहाँ जाना है, जिहाँ मतलब घर जाना है सीधा और वहाँ चले जाना है एक नंबर। तो अभी संगवारी हो, हमन आ गए मस्त। मस्त बंजारी, ये देती है पूरा बंजारी, मतलब मंदिर है यहाँ आहन। मस्त, चलो अब मंदिर में घूम लेते हैं थोड़ा बहुत, एक नंबर। तो संगवारी अभी मस्त मंदिर के अंदर आ गए हैं। अभी देती मस्त शंकर भगवान बड़े जन मूर्ति है। और जी, अरे इसमें में आए हैं, रुद्र आ गए हैं बाहर मस्त। चलो मस्त घूम लेते हैं, ये सब अच्छे मस्त लगते हैं, एक नंबर। एकदम दादू मन ना ये पास एकदम पूरा। अभी हमन आ गए मस्त शंकर भगवान कर ऊपर में, एक नंबर मस्त मूर्ति देखो। और जस्ट एती सामने में नंदी जी, मतलब नंदी भगवान, एक नंबर मस्त। अभी हमन मस्त आ गए हन, देखो पुल टाइप से बने है, एक नंबर ब्रिज टाइप से छोटे से, यही में ऊपर में। अब जाते हैं पार है, देखो मस्त वाले भगवान, का भगवान हरे, का भगवान हरे, देखो जय बजरंग बली। मस्त हनुमान भगवान जी के है एक नंबर मूर्ति, एकदम मस्त बड़ी जन है। देखो मोर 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 आगे कितना बड़ी, जय श्री राम, एक नंबर मस्त। तो फाइनली संगवारी हो, हमर दोनों जन के दर्शन मस्त एक नंबर हो गए। अब चलो मस्त चलथन वापस घर तरफ। इधर रुद्र नीचे में बैठे वेट करत हे। चलो मस्त चलथन भाई, बहुत टाइम हो गए, सुबेरे के निकले हन, शाम हो गए पूरे। तो अभी संगवारी हो, हमन मस्त दर्शन वर्शन करके एक नंबर निकल गए हन। सब झन सुने हन एक नंबर। और पैदल पैदल जाथन घर, काबर कि मंदिर ना ज़्यादा दूर नहीं है, एकदम पास में ही। ए मन बताए हे, अब नहीं पता कितना दूर है ना, जाए के बाद समझ में आही। अभी संगवारी हो, हमन मस्त एक नंबर घर वर पहुंच गए हन। अभी दे रुद्र तक सुत गए हे एक नंबर। और महू ह मस्त अभी बैठ के एडिटिंग वेडिटिंग करत रहूं। आए हन फटाफट खाना पीना खाना, उस मस्त बैठे हन। और आज तो फुल मजा आ गया संगवारी हो, रायपुर में घूमन। मस्त दू ठन बाबा जी के दर्शन हो गए मस्त, अनिरुद्धाचार्य जी और बागेश्वर धाम वाले बाबा, मतलब का नाम है ओकर, मैं नाम तो भुला जाता हूँ। धीरेन्द्र। हाँ, धीरेन्द्र शास्त्री जी। एक नंबर मजा आ गए। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, bye. Friend, the pills inside your dresses, your only friend might take. तो अभी संगवारी हो, हम मस्त अनिरुद्धाचार्य निकाल यार, अब यार मिल जाएगा बागेश्वर धाम वाले बाबा कर आ गए मस्त। Two or three, 'cause what's the difference? Slow it down, trying to make a change because your father moved you out of town. Used to be a city girl, but living in the country now. Used to be a open book, but now you keep it secrets. 'Cause they the only thing that never leaving. How you feel about me now? Would you wanna be me? How you feel